जय जोहार संगवारी हो, आज हमन रतनपुर महामाया मंदिर जात हन देवी दर्शन करे बर, महामाया के दर्शन करे बर। ओकर दृश्य कइसने हे, तुमन ला, आप मन ला देखाहूँ। और फिर लगे रहो हमर वीडियो में। हाँ तो संगवारी हो, हमन रतनपुर पहुँच चुके हवन और माँ लखनी दाई के दर्शन करे बर जात हवन, जेकर नजारा ला आप मन देखत रहो। संगवारी हो, आज हमन रतनपुर मंदिर आए हन, माँ लखनी दाई के मंदिर सीढ़ी चढ़त हन और दर्शन करे बर जात हन। इतना सीढ़ी शानदार दिखत हवे, रंग बिरंगे सीढ़ी, नंबर लगे हवे। ये देखा श्रद्धालु मन कैसे दर्शन करे बर घाट में चढ़त हे। इतना मस्त ऊपर में छाया बने हे और नीचे में सीढ़ी हे, जिहाँ दर्शन करे बर जात हवन। फैमिली समेत हमन पूरा लखनी दाई के मंदिर के दर्शन करे बर जात हवन। तो देखत ह कितना घाट हे तेला आप मन, सांस भर जात हे घाट चढ़ाई में। ए, पहुँचने वाला हन लखनी दाई के मंदिर, आप मन ओकर दृश्य देख सकत ह। हमर गोलू भांचा सबसे आगे हवे सीढ़ी में, पहुँचत हवे। संगवारी हो, ए हे हमर लखनी दाई के मंदिर। और ओकर बाद हमन फिर दर्शन करे बर जात हन, जहाँ विराजमान हे बजरंग बली जो हे, 50 फीट के करीब हवे, जेकर दर्शन करे बर जात हन। और आप मन ला फिर लाइव शूटिंग दिखाए बर जात हवन, अगला स्टेप में बने रहो। थोर थोर दिखत हवे हमर बजरंग बली के मूर्ति ह। अब चला निकट में जाके देखत हवन कइसे दिखथे। बजरंग बली मूर्ति के निकट में पहुंच चुके हन संगवारी हो। ए हे हमर राम सीता हनुमान जी। जी हाँ, हनुमान जी राम के प्रणाम करत नजर आत हे। ए नजारा आप मन ला देखाए बर जात हन। और ऊपर में हमर हनुमान जी विराजमान हे, जे 50 फीट से ज़्यादा हवे, जेकर नजारा आप मन ला फिर देखात हन। आवा, वीडियो में लगे रहो हमर। ए नजारा इतना आनंद आही। ए देखो हनुमान जी की मूर्ति कितना बड़े हे संगवारी हो, कितना भयंकर विशाल मूर्ति हवे, करीब 50 फीट से ज़्यादा हवे। और जेला बनाए में 7 साल के समय लगे हे। ये मूर्ति के सामने में हमन चींटी के बराबर लगत हन। ये हे पहाड़ी के टॉप, और टॉप में आकर के नीचे के नज़ारा आप मन ला देखावत हन। ये देखा, ओकर पीछे तरफ की नज़ारा, राम सीता हनुमान जी के मंदिर। ये देखा, जिहाँ हनुमान जो है राम जी के प्रणाम करत नजर आत हे। लक्ष्मी दाई के मंदिर से दर्शन करके हमन नीचे की ओर उतरत हन। आज हमला बहुत आनंद आत हे लक्ष्मी दाई के मंदिर में आके और ओकर दर्शन करके इतना आनंद आत हे संगवारी हो कि कुछ कहा नहीं जा सके। आप मन भी आना चाहत हो यहाँ रतनपुर माँ लक्ष्मी दाई के दर्शन करे बर, तो बिल्कुल आप मन आ सकत हा और आनंद ले सकत हा लक्ष्मी दाई के दर्शन करके। शिव शंकर भोलेनाथ जेकर मूर्ति हवे माँ लक्ष्मी दाई के मंदिर में जस्ट नीचे में बने हवे। आप मन देख सकत हो जे नज़ारा ला, और आप मन नहीं आए हो यहाँ रतनपुर तो जरूर आ सकत हो। और माँ लक्ष्मी दाई के मंदिर जो पहाड़ में बजरंग बली विराजमान है, एकर आप मन दर्शन कर सकत हो। ये है हमर शिव शंकर भोलेनाथ के नंदी महाराज जी। माँ लक्ष्मी दाई के कई जगह मूर्ति बने बने हवे और कई जगह शंकर भगवान, कहीं तो बजरंग बली, कहीं चंद्रहासिनी, नाना प्रकार के देवी देवता विराजमान हवे यहाँ। ए हे रतनपुर के बादल मंडप, जिहाँ पांच पांडव मन रह करके माता बर भुवन बनात रहिन, जे समय के आप मन ला दृश्य ला देखात हव। संगवारी हो, आज अठवाई ए और अठवाई में हमन माता के दर्शन करे बर पहुँचे हवन। अउ मई लोगन मन कितना सुघर से संगवारी हो माता के जस सेवा गीत लगात हवे, इतना आनंद आथे सुन करके। और इमन जो लाल शर्ट पहने आप मन ला नजर आत हे, इमन गुरुदेव के चेला हे। इतना सुघर माता के सेवा करत हे और कलश बोहात हे, कलश यात्रा होने वाला हे संगवारी हो। ये नज़ारा आप मन ला देखावत हंव। आज देखो, रतनपुर के दर्शन करे आए हन मंदिर में लखनी दाई के और बजरंग बली के, जेकर नज़ारा ला मैं आप मन ला देखावत हंव। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन हमारी वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करिहो और कमेंट में बताए के कोशिश करते, ताकि अगले बार अच्छा से अच्छा वीडियो आप मन ला बना के दी। यही हमार जय जोहार, जय छत्तीसगढ़।